अगर आप भी चाहते हैं बिट्टू मलंगिया इंटरटेनमेंट का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। स्टूडियो साउंड लैब छपरा। बिट्टू मलंगिया इंटरटेनमेंट। कांवर निकल बा घर घर से हाथ हो, लड़की बहुरी अभी हो जाता साथ हो। ए बा कांवर निकल बा घर घर से हाथ हो, लड़की बहुरी अभी हो जाता साथ। बोले बोल बम के नारा, बम मिल के इशारा, बोले बोल बम के नारा, बम मिल के इशारा, कोनो आफत न होई हलाल। दरभंगा जिला के बम देवघर चला, दरभंगा जिला के बम देवघर चला, दरभंगा जिला के बम देवघर चला, दरभंगा जिला के बम देवघर चला। डीजे बिट्टू मलंगिया मधुबनी। देवघर जाता रे बम लोग तमाम हो, जलवा चढ़ाई जाके बाबा के धाम हो, जलवा चढ़ाई जाके बाबा के धाम हो। देवघर जाता रे बम लोग तमाम हो, जलवा चढ़ाई जाके बाबा के धाम हो। देखन परी कांवर सब बम लोग के पावर, देखन परी कांवर सब बम लोग के पावर, गेरुआ रंग से न होई कला। दरभंगा जिला के बम देवघर चला, दरभंगा जिला के बम देवघर चला, दरभंगा जिला के बम देवघर चला, दरभंगा जिला के बम देवघर चला। डीजे बिट्टू मलंगिया मधुबनी। धुक धुक मारे लागल गाजा के दाम हो, हम लोग में दम नहीं के हमारा ई संग हो, हम लोग में नहीं के दम हमारा ई संग हो। देखो ना धुक धुक मारे लागल गाजा के दाम हो, हम लोग में दम नहीं के हमारा ई संग हो। पौआ में छाला बोलल जाला नहारा, परल पौआ में छाला बोलल जाला नहारा, तब देखे ना वो रंगिया बाबा। दरभंगा जिला के बम देवघर चला, दरभंगा जिला के बम देवघर चला, दरभंगा जिला के बम देवघर चला, दरभंगा जिला के बम देवघर चला। डीजे बिट्टू मलंगिया मधुबनी। संतो सवरिया करे बम लोग के सेवा, राइटर सोहन जी पूजे महादेवा, राइटर सोहन जी पूजे महादेवा। संतो सवरिया करे बम लोग के सेवा, राइटर सोहन जी पूजे महादेवा। शिवम सौरभ जे रहती अपन रजनी से भाई, शिवम सौरभ जे रहती अपन रजनी से भाई, कैले सावन के महीना में हिला। दरभंगा जिला के बम देवघर चला, दरभंगा जिला के बम देवघर चला, दरभंगा जिला के बम